पदरसो अरे बियार रे चोईतावा अरे हम मोजराई गईले महुआ कोचियाई गईले अरे जगावे रे चोई ये चैत महीने में माजा कहाँ हमारा से सुनिए ही चैत के महीना में भगवान राम चारों भाई के अवतार भर रहे यही चैत के महीना में हमने यहाँ किसान की नया नया होना वाला यही चैत के महीना में हनुमान जी के जन्म हो रहे यही चैत के महीना में आम मुजरा जाला हाँ यही चैत के महीना में कटहर में लेढ़ा लग जाला बाबा चैत महीना में खाए में कोची में मजा आवेला कोची में पूड़ी में पुआ में मछरी में बकरी में देखी भोजन में स्वाद कहाँ बा ना मजा मछरी में ना मजा बकरी में ना मजा पुआ पकवनिए में अरे चैत महीना में मजा मिलेला जी चैता गाते बने अरे चैत महीनवा में मजा मिलेला आ सतुआ आम के चटनी बहुत भैया हमारे का पुरस्कार दिल बने भैया का हार्दिक अभिनंदन बा नारायण जी बना के रखे तंते तो 50 से खुदरा हुन का के ए चैत के महीना में आजाद भैया हां दिन खान माछ हां आ राती खा मोछ उठा के ले जाके दूसरा खेत में धोवेले रविंदर माझी जी हमारे का पुरस्कार दिल बने चैता गावे के नायका चैता गावे के फरमाइश कोले बने हार्दिक अभिनंदन गोविंदर माझी जी हमारे का पुरस्कार दिल बने हाँ ठीक बात बहुत बहुत पुरस्कार भाई हमारा जा भगवान तरह के बना के रखो जब ना खजाना में 100 रुपया देता रहो बाबूलाल राम जिगना निवासी के धरती से पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा नारायण जी बना के रखे कि नामा जय अंगना में नामा जा दुआरा में संजय माझी जी पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा नामा जय अंगना में नामा जा दुआरा में अरे नामा जा मिले दलनिया में अरे मजा लेवे के तू चाहो या गोरिया अरे मजा लेवे के तू चाहो या गोरिया आ सुते चलो खरी हो आकाश जी कमालपुर के धरती से पुरस्कार दिल बने परमाराम जी पुरस्कार चैत के बाहर में चले
अच्छा हमरा अमर कुमार के अपना दादाजी के आत्मा के शांति खातिर बहुत बहुत पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। बाकी यूट्यूबर लोग आइल भाई लोग मुंह लटकावले बजे दादा हमनी खानी दोनों व्यास लोग कुछ देत नहीं खे यही चैत के महीना में मर्दा मौगी से कहत के सुनो गेहूं काटे के बेरा हो गइल बा अब तनी चलो गेहूं काटे चलो हसुआ धर हसुआ है धर त कहतिया मौगी कि चैत में कटनी अरे करबले बोलमुआ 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 रोशन माझी जी ओ चाचा जी के पोता बने पुरस्कार दिल बने हार्दिक हार्दिक अभिनंदन। पढ़ लिख के देश के कर्णधार बनलो शिक्षा वो श्रेणी का दूध है जो जितना पिएगा उतना दहाड़ेगा। तो पढ़ लिख के देश के कर्णधार बनी कि चैत में कोटनी तने दा हसुआ के बेटवा तने एकरा के धराई दो तने दाता पहले है हसुआ के तने पेट धर दाता हे हाथे धर हे मुट्ठी में धर अरे काड़ा बुझाता अरे मुलायम मुलायम में धरी है बुझाइए बड़ा हां मुंह में तो कर दाब दी है गा दे बहुत बहुत पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन कि चैत में कोटनी हाँ जितने हाथ चलेगा उतने कोट के गिरी कि चैत में कोटनी अरे करावेला बोलमुआ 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 अरे हसुआ के बेट धरावेला बोलमुआ हसुआ के बेट धरावेला बोलमुआ कोटनी करावेला बोलमुआ अरे हसुआ के पेट धरवे हसुआ के पेट धरवे अच्छा अपना दादाजी के आत्मा के शांति खातिर रोहित कुमार जी हमरा के पुरस्कार दिल बनी हमरा चेमनी के मुंशी नवल बाबू पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। मौगी कहत दिया कबो कहे गहू काटे कबो कहे खेतवा में मुंह है अब बोले बाटे रहुआ रतिया के घुघुआ
गर्मी के दिनमा में चुहता पसीना अब ये राजा जी डोला तो बिना संजय माझी जी फिर पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन बा अमामा के चोटनी अरे चटावेला बोलो मुआ अमामा के चोटनी चटावेला बोलो मुआ बोलो मुआ बोलो मुआ अरे हसुआ के बेटा धरावेला बोलो मुआ चैत के निकाल जाओ हेलो